जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। परिणाम भोजपुरिया जहान आज की रिपोर्ट में रउआ लोग के बतावे जा रहल बानी के 2019 के सबसे सुपर हिट गाना जोन गाना के नाम बा फलाना वो धरैली हो होलिये में। जी हाँ, पावर स्टार पवन सिंह के 2019 के पहिलका गाना रहे। वो गाना के वीडियो आज शाम के 5 बजे वेव म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज हो जाए। जी हाँ भैया, आप लोग बता दी कि फलाना वो धरैली हो होलियो में जो कि 2019 के सबसे सुपर हिट गाना बा, बहुत चर्चित गाना बा। बिहार यूपी के हर गली में ये गाना बाज रहा बा और सबको ये वीडियो के बेसब्री से इंतजार करल बा कि ये गाना के वीडियो कब आई। तो आप लोग खातिर पावर स्टार पवन सिंह जी एगो बड़ खबर देले बाड़े। जी हाँ भैया, पोस्टर रिलीज करे बारे जैसे कि रउआ सब देख रहल बानी और पोस्टर पर साफ तौर पर लिखल गइल बा कि आज वेव म्यूजिक ऑफिशियल यूट्यूब चैनल पर शाम 5 बजे फलाना वो धरैली होलिये में के वीडियो आज शाम 5 बजे वेव म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज हो जाए। ये जानकारी खुद पावर स्टार पवन सिंह जी देले बाड़े। तो के गाना के इंतजार कर रहा बा, अपन राय बताइए कमेंट बॉक्स में। साथ ही साथ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा और भोजपुरी के हर खबर जाने खातिर अपन भाषा वाला चैनल के जरूर ही सब्सक्राइब कर लीजिए। तो मिला तनी भैया अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ है। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।